कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह? हाँ। तो हमन ला ना बड़े घर के सपना मत देख। हाँ। हमन गरीब आदमी। शगुन नहीं। देख, ते तोर जबान लड़खड़ात हे, साफ साफ बोल। चित्रलेखा। चित्रलेखा नहीं हो, चित्रलेखा। चित्रलेखा। बोलते हैं वो चित्रलेखा। हाँ? कस वो डोकरी, एक ठा बात कहत हँव। अरे हमन के जांगर ह नइ चलय। सेसू के महेशू बेटा के शादी कर देते हो। जांगर ह चलबे नइ करय, कतेक दिन ले हे करबो, घिलर घिलर के तहूँ मरत हस, महूँ मरत हँव। मोर तो अउ चलबे नइ करय। अब कहाँ कहाँ गे हे लइका मन, बाते नइ मानय। अब एको कनिक नइ देखा त मन ह घला नइ माढ़य। अब लइका मन मोर बात कइसे नइ मानय, बड़े बड़े सज्ञान हो गे हे। शादी कर देते नइसे कि ना। मैं सोचत हँव त ये हमन लइका मन बाते नइ मानय। ए, जा तो घर टांग, जा तो तुमन जा तो। ए, जा, जा, बुता काम ल कर। ये काय बात सुनत हँव दादा? ये शादी बर बिहाव वाले बात ह मोला समझ नइ आत हे। अब अइसे बेटा, हाँ, हाँ। हमन के गोड़ हाथ चले नहीं। हाँ, हाँ। जांगर चले नहीं। हाँ, हाँ। सियान हो गेन बेटा महेशू। हाँ, हाँ। त शादी बर बिहाव कर देते। हाँ। अइसे कुछ कहत हे बेटा। हमर मन के? हाँ हो। नहीं, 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 मैं गलत काम नहीं करों। अरे, चार दिन होत हे, कहाँ मोला घर में आए, शादी बर बिहाव वाले बात ला तहूँ ढील देथस। अतिक पढ़े लिखे आदमी हो, धंधा पानी बिजनेस लाइन वाले आदमी हो, ते शादी कर दूँ कि कभी ले मोला फंसात हस, त अइसे कर ना गा, छोटे वाले भाई कर दे ना, मैं अभी शादी बर बिहाव नहीं करों भाई। नहीं बेटा। हाँ। बड़े के रहत ले छोटे के कइसे करिहाँ? आ दुनिया कही देख तो बड़े के रहत ले छोटे हे करत हे, छोटे लग के शादी करत हे, अइसे कहिके मोला दुनिया हाँसी। हाँ। त हमन ला ना बड़े घर के सपना मत देख। हाँ। हमन गरीब आदमी हन, इही मेर बनी भूती करके ना घोर घार के पी लेबो। अरे नहीं, नहीं, नहीं। अब ते ह इसने छोटे मोटे घर में झोलन ललते मांग देबे, मैं अतिक पढ़े लिखे, आय ग्रेजुएट आदमी हों, आय मैं वहाँ लखपति करोड़पति घर के मांगहूँ गा, ते कइसे उल्टा सीधा गोठियाथस, दिमाग ला खराब कर देथस नहीं तो। नहीं बेटा, दिमाग खराब झन कर। हाँ। हमन गरीब घर के आदमी हन। हाँ। इही करा ना, बनी भूती करके जीबो। हाँ। गरीब घर के लइका ल मांगबो। हमन वीआईपी वाईपी घर नहीं जानन, हमन उसने लगा। मोला ते का जानबे, ते पढ़े लिखे नहीं हस ना, मोर से ग्रेजुएट ते थोड़े हस बाबू ते ह। ते नहीं समझे, छोटे भाई ला कर दे भैया, मोर शादी वादी बारे मोर नामे ल ते झन ले, बतला दे। अब कहाँ गे हे वो सेसू ह? अब कोन जाने घूमत फिरत होही, हरामखोर निताते होही। हव। मोर बात नहीं मानस ना, मैं दोनों भाई के से शादी करके रहिहूँ। तुमन की करत कार करा, मैं जात हूँ भैया। ले जा, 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 जा। बड़ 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 बड़ा शादी कर दूं, शादी कर दूं कि कहा थे। अरे मोर करना च नहीं हे ना। रहा रे टुरा, ते कहाँ गेस रे भाई? आ, ते आ भर जा, त मैं बतात हूँ मैं। दिमाग, अरे, देख, का होगे भैया, बड़ी तबी करत रहिथस गा। अउ का होगे, का होगे लुआ, तोरेच कारण त सब होत हे। का होवत हे बता? अब दाई ददा कहाथे, हाँ। हैं? शादी कर देबो कि कहाथे, त तोला जचथे यार, ते तो कम पढ़े लिखे आदमी हे, ते एक देहाती हे समझ के चल। अब मैं कहा त लगे, हैं? कहा एमए ओमए शहर दुनिया भर ले पढ़ लिख के ग्रेजुएट हो गे हों, धंधा पानी व्यापार वाले आदमी हों, त शादी कर दूं कि कहा सियान मन, तोर कर ले भाई, मैं नहीं करों यार। हमर घर सियान ह बने कहत भैया, ते बड़े हस। हाँ। त शादी वादी कर लेथन। हाँ। अउ छोटे आदमी हमन गरीब घर का। हाँ। है के नहीं? त ते बड़े भैया कइसे नहीं करबे बिहाव गा? ते टेंशन मत कर भाई, ते गरीब घर के हो कि कहात हस ना, गरीब घर के, लेकिन मोर अप्रोच धंधा पानी व्यापार वाले आदमी, पढ़े लिखे, आय ये छोटे मोटे घर के शादी बहू लाहूं तो जचथे तोर भौजी बनाहूं गा, हैं? यार तब बने तो कहाथे, ते हा गरीब घर के करबे त हमर घर म नून पसिया घोर के पीही। त कोन ह गरीब घर के करही? त ते बड़े आदमी करिहा का? लखपति, करोड़पति, अरबपति, अइसे घर के बहू मांगहूं। अब ते मांग ले नहीं यार, ते देख ले यार, मोर दिमाग ला खराब मत कर। तो करे ला पड़ही भाई। अरे मैं नहीं करों भाई, ते करत चाहे कुछ भी कर। अब हमर भैया बड़े बड़े घर के शादी करहूं कहिथे, अब मैं तो फंस गले हंव। अब गरीब घर के लइका ल मैं मांगे हंव, मांग हंव, अब बिहाव करके करिहां गा। त हमर घर बड़े भैया कइसे करही? ओहू ल पता नहीं हे। अब बड़े घर के ख्वाब देखत हे, वो नहीं करही तभो मैं करहां। ए साले दिमाग खराब हो जाथे। मोला समझ नहीं आय यार, ये दाई ददा मन हा एकदम शादी बर मोरे पीछे पड़ गे, मोरे पीछे पड़ गे। अरे मैं अब करहूं त अपन हिसाब से करहूं, इकरे मन के हिसाब से करहूं जी? पढ़े लिखे ग्रेजुएट आदमी, धंधा पानी वाले। का सोचे हस त भैया? अउ का सोचे हे यार? मान जा भैया, मैं तोर पाँव परत हंव गा। वो दिमाग ला खराब मत कर यार भाई। हैं? ते दाई ददा के हिसाब से ते शादी करत हस ना, ते कर ले, मोला कोई फरक नहीं पड़ने वाले। अउ कहाँ ते लगे अतना पढ़े लिखे ग्रेजुएट आदमी, हैं? ये मैं छोटे मोटे घराना आदमी से बात करहूं यार, हैं? नहीं मानस तो। अरे मैं नहीं मानूं यार, जात हंव मैं मोर दोस्त यार संग मिल माल के ना, थोड़ा टिप टाप अच्छा घर बहू मांगहूं, समझ गे? ते मांग ना बे, देहाती। तो जैसे करना है, तैसे कर। ले ते जा। हाँ, हाँ, ते जा, तोर काम जान। कैसे भैया, बहुत उदास दिखा भैया। हैं? उदास बहुत दिखा था। अब का उदास ला कहिथस भाई? हाँ। हैं? मोर घर तरफ टेंशन हो गे ना। हाँ। घर तरफ टेंशन हो गे। मोर यहाँ के डोकरी डोकरा हे ना, हाँ। माता पिता मन हा, हाँ। शादी करबो कहिथे जी। अरे बढ़िया तो बात करत हे, मस्त बरात जाबो, मस्त। जानथस ना, हाँ। हमर घर के दाई ददा मन ला, हाँ। हैं? अंते तंते वो अरीबा गरीबा घर ला मांग दिही। अउ मैं अतेक पढ़े लिखे ग्रेजुएट आदमी हूँ यार, शहर में बहुत बड़े बिजनेस धंधा पानी करत हूँ, ते मैं अल्लू खल्लू शादी करहूँ, तुमन ला जचथे का? अरे छोटे भाई बोलत हे, अच्छा बोलत हे, कर ले शादी भैया। अरे नहीं, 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 ओकर हिसाब से मैं शादी करबे नहीं करों। चलो भाई, लड़की देखे जाबो, थोड़ा रईस घर के देखबो यार। एको झन पसंद करे ना? अरे मोर रहत ले यार। मतलब देख डरेस ते। अरे हंसवाथस यार। चलो फिर। चलो फिर, चलो, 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 चलो फिर देखे, चलो, चलो, चलो। दीदी, काय में कैसे तोर बर घर देखे ला आए का देसो? हाँ, कहा तो रहिस हे दाई अउ बाबू हा। हाँ। त तोला कैसे टाइप से लड़का चाहिए बहनी? मोला? हाँ। अच्छा सन चाहिए बहनी, एकदम सुंदर, अच्छा रहाय, हाँ। ठीक ठाक रहाय, पढ़े लिखे रहाय, तेला करथे। हाँ। अब मोला बता। हाँ। मोला ना, अब ते तो जानत हस। हाँ। मैं हा एमए बीए करे हूँ। हाँ। है ना? हाँ। त मैं अपन लइका ला देखूँ। हाँ। जे हा अच्छा पढ़े लिखे रहाय, हाँ। नौकरी चाकरी रहाय, हाँ। नहीं? हाँ। हाँ, त वैसे देखूँ मैं हा। हाँ। हाँ। हाँ, ठीक है भाई। दाई, दाई। दाई, दाई। हाँ, मैं था। ले भाई, भाई। काय करके आ सकती हूँ मैं बना? कचे नहीं। चल, चल। कैसे त आज सगा वही आय के कहत रहिस हे, पता नहीं चलत हे वह। सही तो कहत हस सिंगा के पापा। त कतका बेर आही ते आबो के कहत रहिस हे, पता नहीं चलत भाई उखर। कतका बेर आही ते। शादी वा कर देते लगती त। हाँ। बने बने मान जाही त कर देबो हाँ, शादी। पता बढ़िया निपटा देतेन के कहत हन। हाँ, वो मान जाही त कर देबो, दोनों लड़की कर देबो। त का होही, आतिस त देबो हो जतिस, पातर बढ़िया निपट जतिस। अब कतका बेर आही सगा मन ते देखत हन। ए दे, अभी ते फोन आ गे अचानक, सगच मन के का तइसे लगत हवय। हाँ, उठा ना। त अब उठा, ए दे, हाँ, उच मन हरे। हाँ, उठा, बात कर। त, अच्छा, हाँ, त कत्ता बेर आत हो गा, मुकेश? हेलो। हाँ। हाँ, हमन करही बाजार हबर गेन गा। हाँ। बस ए दे 5-10 मिनट लगही। हाँ, हाँ। अउ जो बोले रहे ना सगा, हाँ, हाँ। लात हंव भाई, वो मस्त बढ़िया सगा हेवय। हाँ, हाँ। तो अपन तैयारी करके रखू घर डहर। हाँ। अउ लोग लइका मन घरे में हे कि कहूँ स्कूल वा थोरे गे गा? अरे, गे रहिस हे वो बूता, त ओला बला के रखे हंव। जब तक आज रही तुम्हर आत ले, चाय पानी जब तक बना के रखे गा, जल्दी पहुँचाओ। चल ठीक हे, हाँ। मैं जात हंव, नाश्ता पानी करहूँ, लइका मन ला बला के चेता देबे। ए प्रीति, ये आवा तो। तुमन ला देखे बर आवत हे, जल्दी बढ़िया तैयार हो जाओ। हाँ। अउ बढ़िया पानी वानी देहा, चाय वाय बना के देहा। हाँ। जिम्मेदारी तुम्हारी, मोर नो हे। हाँ, हाँ। ठीक? बढ़िया तैयार होके रहिहा। हाँ। ले मैं जा। हाँ, हाँ। ठीक है। ठीक है, तैयार होके रहिहा, चाय वाय देहा आही ते मन ला। हाँ। हाँ। सुन रे। हाँ। बोल ना। तोला देखे ला आही धन मोला देखे ला? तोला रे। मोला नहीं आय वो। तोला देखे ला आही। चल भई तैयार। चल ना। चलो भई, यही है का? यही घर है क्या? यही घर है। चलो, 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 चलो। अरे, आवा जी, सगा मन, ले दे, आत हव का, जल्दी बैठा। सगा मन कत्ते बेरा ले जाते आप। चल बैठा। चल बैठ जी। अच्छा नोनी हो, सगा मन आ गे हे, पानी वानी देवा तो। सगा मन आ गे, बने बने सब गा? सब बढ़िया बढ़िया मालिक, अब ये दे गहूं वहूं पलोय बर जाथन गा। हाँ, चल ठीक है, अच्छा है, गेहूं बने हे? अरे, झमाझम दिखत हे। हाँ, हाँ, चल ठीक है। अरे भैया। हाँ। अरे बाप रे, इतना ते रईस घर लाहस यार। माँ कसम, मैं लड़की ल देखेंव भाई, मोर तन बदन आग लग गे भाई, माँ कसम। अरे अभी चुपे चाप से रह रही अभी। हाँ? आप लोग बराबर चुपे चाप रह रही। हाँ, मोला हाँ, हाँ। आगे। ठीक, ठीक। फंसाबो थे, चिंता मत करते हैं। जल्दी से चर्चा कर। हाँ, चर्चा करो ना। हाँ, हाँ। चुपचाप रह रही थे। ले बात कर। अरे, शांत में बात कर तुम्हें। हाँ। कैसे गा महाराज? अब वो देखे हवा, दुनों लड़की आय, छोटे अउ बड़े दुनों आय रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। अब देख लो गा, कानी खोरी त हवय हमर लड़की हा। हाँ, हाँ। हाँ, अब तोहर पसंद आत होही, देख लो भाई। ले त बुलान त लड़की मन ला गा। कुर्सी ला दो बेटी प्रीति। सगा महाराज। हाँ। त ये दे, एकरे बर आए हन, देखे बर। अच्छा, हाँ। कति लड़का हरे त गा? ई लड़का है ये। अच्छा, हाँ। त काय काम धाम करथे लइका हा? कोन हे? ते हा गा? हाँ, बता भाई। का काम धाम? हाँ। बहुत बड़े बिजनेस हे। तले का का बिजनेस करथस, कोन जनी नांगर चलाथस कि कहूँ मिस्त्री काम करथस? नहीं, नहीं, धंधा पानी विदेश में चलथे मोर। अच्छा। सर्विस हे वहीं, वहीं से मोर बिजनेस चलथे वो। अच्छा, गुटखा वही फैक्ट्री में लगे हस का गा? नहीं, वो छोटे मोटे गुटखा गुटखा फैक्ट्री नो हे। वो एल्यूमिनियम, थर्मल, जर्मन, तांबा, पीतल, एकर बड़े बड़े फैक्ट्री जो विदेश में मोर चलथे भाई। अच्छा, त अब जौन भी चलत हे लइका, तो अब बतात हे अपन एहे ला। हाँ। जाने सगा महाराज। हाँ, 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 ठीक है। अब भाई, अब लड़की अब ओकर मन पसंद आही, तब आगे बातचीत ह चलही गा। हाँ, सही बात है सर। है ना? अब भाई, हम लइका के इंटरव्यू ले ज्यादा काय करबो? हाँ, हाँ। हमरो लइका तो कम पढ़े लिखे हवय। हाँ, हाँ। अब तोर से ज्यादा हे करके हम का करबो भाई, कम औकात कमे सही बात करबो मालिक। हाँ, हाँ। है ना? ले त बुलाना नोनी। हाँ, देखते हैं जी। बुलाना। अच्छा। हाँ, आ तो नोनी। आ, सगा मन बर आ गे देखे बर। सगा? एकाध ठा कुर्सी मंगा भाई, लड़का भाई नहीं दी हरे। अच्छा, हाँ। हाँ। नोनी, एक ठा कुर्सी धर के आ तो, एक झन अउ सगा बचे। हाँ। अब बैठ, ले बैठ। चल बैठ। चल बैठ, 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 बैठ। ले फिर बहुत टाइम हो गए, बात ला आगे बढ़ाओ जी। ले भाई, नोनी मन ला देखा। अच्छा। नोनी प्रीति, अरे आ तो, चाय उधर के आएगा। अरे विश्वा भाई। हाँ भाई। इतना बड़े घर में, बोले से बड़े घर में शादी करहूँ कहिके। हाँ, हाँ, बोली बताई रहिस तो। हाँ, इतना बड़े घर में है, कैसे लगथे मोर भैया सही में कर दिही का गा? अउ लग जाही तैसे लगथे रे भाई। अब ओकर किस्मत भाई, अब बड़े घर के सोचे, बड़े घर में अच्छा बात है, जम जाही त नहीं। बिल्कुल हमर भैया कहे रहे तैसने होवत हे। देखथन हमर भैया के मन पसंद ला, बड़े घर में लाए हे, थोड़ा रईस घर हे, देख लेथन। लगत तो हे भाई। लगत हे, लग जाही। हाँ। हाँ। क्या गजब के चाय बनाए भैया। चाय बढ़िया मीठी भैया। ठीक बनेगा। चुप। हे यार, तहूँ मन। चाय मस्त लगिस जी। ना चाय हे। लाबो लाके डाले लगा थे। सगा मन बने के अच्छा करे, कैसे लगा भाई? ले भाई, अब बातचीत ला थोड़ा समझदार होते हैं। हाँ। बोल ना, बोल ना। ले ठीक हे सगा महाराज, लड़की मन ला बुला न गा, बात बात करबो। अच्छा, आ तो नोनी, आ तो सगा मन आव, देखबो कहाथे। कहाँ तक पढ़े हो? हाँ? हाँ? 12वीं। बस 12वीं तक? हाँ। अच्छा, वही पूछना रहिस हे कहाँ तक पढ़े हो करके। हाँ, कहाँ पढ़े, कितना पढ़े? मैं? हाँ। मैं एमएससी करके, बीएससी करके, एमएलए, ओमे भी कर डले हूँ। हाँ, ले चल, ठीक है। अब वो नोनी ला भेजते अच्छा, हैं। हाँ। अब ओला भेज तो। मंझली नोनी भेज तो। अच्छा। ये दे इही लड़की हे ताय महाराज हो। हाँ। ये अरे नोनी, हाँ? कहाँ तक पढ़े हो कहिथे? हाँ। फाइनल कर डरे। का कर डरे हो? फाइनल कर डरे हो। तो सुन ना, हाँ। गुरुजी, हाँ। बेकार का आए गा, लड़की थोड़ा शर्माथे, काकरो घर की रहे, नहीं, सही बात। माँ बाप के सामने थोड़ा बोले बाले बर अड़चन चल देथे। हाँ, हाँ, हाँ। तो एक आध मिनट बर ऊपर एक भेज देते हो, कहीं कुछ आना बता। सगा महाराज, थोड़ा से आपस में बात करबो कहाथे, लड़की लड़का। तो थोड़ा से एक दूसरे ला अच्छा से जाना है, पहचाना है। तो थोड़ा ऊपर में चल देते भाई। आगे भविष्य को आगे बिगड़े मत, दोनों झन के। ले भाई, मतलब, ले जगह बता दे। बनावे सब हम बनते गा। नहीं, सही बात है। हाँ, हाँ। अब भाई, अब दोनों के मन पसंद हाँ, दोनों है। नहीं, सही बात है। अब दोनों जन के मन पसंद है, अपन बातचीत कर सकत हो। हाँ, हाँ। किहिस का जी? हाँ, हाँ, सही है। त कति टाइम जाबो बता दे। ले, सगा महाराज, कति जाही? ले, दोनों जन तो आपस में बात कर। हाँ, एक कमरा डाल जाओ दे। हाँ। ले। अरे भैया के मारे वो, कहाँ जाबे बुझक के? सुन तो, हाँ। ते कहाँ तक पढ़े हस? मैं? हाँ? मैं फाइनल करे हूँ। फाइनल कर डले हस? हाँ। के साल हो गए हे? मोला करे? हाँ। 2 साल हो गए करे। अउ तोर रियल के नाम का हे? रियल के नाम? सब क्या देखना पड़ रहा है? ऐसे क्या? अच्छा है मैं सच में? त ते मोर संग बिहाव करबे? हाँ। सच में? सच में। देख, झूठ तो नहीं बोलस ना? देख, मैं झूठ नहीं बोला हूँ। हाँ। मैं अपना हाँ। तोरेच ला मन पसंद करे रहेंव अउ तोरेच करा शादी करूँ। ऐसे ना? हाँ। देख, कोई अंते तंते घनचक्कर वाले चीज तो नहीं है ना? नहीं, नहीं। त ऐसे कर ना, हाँ। महूँ हा तोरे से करूँ, दूसरा से नहीं करूँ। हाँ। त ऐसे करथन ना, हाँ। चल तहूँ अपन माँ बाप ला बोल देबे, मोला आप मन के दमांद मंजूर हे करके, अउ महूँ कहि दूँ आप मन के बेटी मोला मंजूर हे कहिके। देख, धोखा तो नहीं होय ना? नहीं देवों, धोखा नहीं देवों। पक्का है ना शादी? पक्का है। दिन बादर धरा दे। धरा दे, धरा दे। सही ते मोर संग शादी करबे ना? पक्का मत करबे, हाँ? कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी। नहीं, थोड़ा नहीं करे हैं। हाँ। सुन ना, एक कनी थोड़ा अर्जेंट कॉल आथे। हाँ, हाँ। मैं थोड़ा बात करके आत हूँ, हैं? इही कर नहीं कर सकस? नहीं, मोर सहेली के हरे। अच्छा, अच्छा, सहेली के, ले जा, जा बात कर ले। हाँ। ये साले हा सहेली के बात करे बर एला कहा हे गा, मोर कर नहीं करतिस गा। साले मामला कुछ संदिग्ध लगत हे, मोर समझ में नहीं आत हे साले। रुक जा, देखत हूँ, देखत हूँ। हेलो। हेलो। हाँ। अरे सुन ना, मोला एक ठो बात बताना रहिस हे तोला। अरे आज ना मोर घर ना सगा आए हे देखे के लिए। हेलो। हेलो। हाँ, आज मोला देखे के लिए आए हवय एक झन। कहाँ से? वो हाँ नहीं जानों कहाँ के हरे, लेकिन त मन पसंद थोरे करत हस। मन तो आगे, कर लो शादी। कर ले दोखही, तोला अइसने करना रहिस त फेर मोला काबर त प्यार करेच? अरे मजाक करत हों, तोरेच करा करहूँ शादी, चले? हाँ, देख कइसनो करके ओला ना भगा तोर घर से, फेर ठीक नहीं होही, मैं बता दे हूँ। हाँ, ले चल ठीक है, मैं रखत हूँ, हैं? ठीक। वो मोला ना, मैं है ना कइसनो करके भगात हूँ, हैं? ओके। ले रखत हूँ। हाँ। लगाबे बाद में। ठीक, ठीक, हाँ। ये काय गोठियाथे? साले मोला दाल में कुछ काला लगत हे। रहा तो आन दे, पूछहूँ, आतेच होही। ए, होगे? हाँ, होगे। ये काकर से बात करत रहे? अरे, मोर सहेली के फोन आ रहिस ना। अच्छा। अर्जेंट रहिस हे, त थोड़ा गोठियात रहिस। सहेली के फोन हे? त होगे ना, डन होगे ना? हाँ, त चल फिर रिश्ता ल पक्का करवाबो। हाँ। ले चल। ले चल। ले चल। हाँ, हमर मन के तो पसंद आ गे गा। अरे मत पूछ, सुन ना गा। हाँ। भाई हो, हाँ। अरे मन पसंद आ गे, जल्दी सब ना। हाँ। दिन बादल ला जल्दी से डन करो ना गा। अरे धीरे धीरे रहा। अरे जल्दी करो भाई। चुप रहे कि ज्यादा मत चिल्ला के अभी। हाँ, ले चल। कैसे सगा? हाँ। तो शादी ब्याह कौन समय करबे? लइका के पसंद आ गे? अब पसंद आ गे तब यही महीना में करबो, कहात हन गा। हाँ, हाँ। हाँ। हम मन कहात रहे, नोनी ला घलो पूछ लेते एक बार, तो हम कहात रहे। अच्छा, त नोनी ला तो अब दे दमांद लइका पूछी डरिस मान ले जाए, त अउ कैसे पूछबो? नहीं, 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 तोर टूरी राजी हो गे जी। अब पूछे नहीं लगे ना जी, छोड़ ना होती बात ला। हमन दोनों कोई राजी हो गए हैं। हो गया ना? हाँ। अब मोर का है, बार बार आना जाना, एके संग रबी हो जाती तो ठीक रहिस, इही काम ले भेज देतिस ते। हमर भैया जल्दबाजी हो गे, लकर लकर अभी सुन ना। सुन ना सगा, एक बार और नोनी ल बुला, अब सामने में बात करो ना। ले कन, बुला। बुला तो। अरे आ तो नोनी। आ जाओ ओकर नोनी। ते चुप रह। ए ले तो। कहीं थोड़े बात। ये दे सगा मन अउ थोड़ा देखबो कहाथे। कैसे जी, पसंद आइस हे? हाँ, एकदम मन आ गया। नहीं, तो दारू बहुत पीथे लेकिन है। नहीं, ये बात तो छोड़ दी ना। अरे गजब यार। देख के भाई, दारू बहुत हाँ, आथे घलो। हाँ। तो काम तो कुछ नहीं करे है। काम तो नहीं करे, देख के हम बाद में बदनाम मत करे फिर। हाँ। चल ठीक है। आगे किथे? ले, दिन हो गए ना, जान मत, बीच कर मत। चल ठीक है। हाँ, तो दिन बादल ले फिर। चल ले, ठीक है, फिर तारीख वारीख ला बता भाई, कौन समय करबो? अब ये तो यही महीना में करबो, 16 के दिन सोचत हन, 16/1/2023 में। अच्छा। 16 के मड़वा। 16 के मड़वा। हाँ। जल्दी हो गया भी है। नहीं, नहीं, होने ना यार, बीच में हम तो बैठे, हाथ लगे, अतनी पढ़े लिखे। लंबा प्रबंध लगी दिया भी का? अरे, तो मोर से ले लो, कोई पैसा कौड़ी की जरूरत पड़ी तो फिर वही बात ना, बार बार रिपीट मत करे करो। चल, लइका देहूँ कहाँ पैसा दे। कम पड़ी, मोर से ले लो, अभी को तभी दे दे तो। बात ला बता दे। अरे, अरे, पैसा कौड़ी काम है, मोर कर बताओ मुझे। सगा मन का सुनी फिर? हाँ? समझ ना, पैसा वाला। हाँ, तो सोमवार के मड़वा कहाथे। हाँ। अउ मंगलवार के चिकट माइन। चिकट माइन, हाँ। और अब बुधवार। बराती जाना है। बराती बुधवार के आबो? हाँ, बुधवार के। हाँ, आबो का, जाबो कुछ तो हुआ। बुधवार के आबो। तो चलो, हो गया, ले, बधाई पाँव पर आओ, घूमन निकलबो। है ना भाई? ले, पाँव पर बाटल। हाँ। हाँ, आ तो नोनी। ले सगा मन जब जाते भी जाते बिदा मांगा के पाँव ऊपर ले, हाँ। वहाँ पे निकल गई अब सगा मन अपन घर। अब पैसा तो भी धरा देंगे बहुत। ले ना, फोन पे कर दूँ मैं का। अरे ठीक है, आजकल चल। आजकल पैसा कौड़ी धर के कौन चलथे? हाँ। है ना, आजकल पैसा कौड़ी कौन ये सब फोन द्वारा कर दे कुछ। चल, ठीक। पैसा धराओ नहीं, धरा दे, मैं 1-1.5 रुपया में का रखे, नहीं, 100-150 ऐसे कर। चल, चले, चले। ले, चल, हम, हाँ, ले, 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 खुश रहो, हाँ, हाँ, ले, हाँ, चल, ले, भाई, चल दे, अब बोलो, तो बता दे भाई। हाँ, हाँ, हाँ। अरे दादा रे, बारात जाना है। अरे रईस घर के लड़की ल मंगे हो यार। अरे कोई टेंशन नहीं है। अउ का का चीज के कमी है, नेवता हिकारी सब काम करी डरे हो। खवाना पियाने बर तो 407 ल भी भेज दे हो, मटेरियल पूरा आ जाही। अब ये दे 16 तारीख के मड़वा है कहाथे, 17-18 के बारात है कहाथे। अरे धूम धड़ाका के डीजे वीजे सब बुक ला कर दूंगा। अरे, अरे दादा रे, ससुरार के फोन आथे, काय गोठियाहूँ, काय नहीं गोठियाहूँ, लुलू रे, रहा, रहा, गोठिया लेथों। साले शरम भी लगथे ससुरार में फोन करे बर। ए, हेलो। हेलो। हेलो, हाँ, मैं तुंहर दमांद बोलत रहे हूँ। दमांद बोलत हा? ए, कैसे ढंग के फोन लगाय रहेंव, हमन बरात आने वाला हन ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो हमन बरात के तैयारी करत हन, पूरा डीजे उजे सब लग गे, गाड़ी मोटर ह। अरे सुना ना जी। आय? अरे तुंहर डीजे बाजा ला मना कर देतेव जी। डीजे बाजा ला मना कर देते? हाँ। काबर जी? अरे एक ठी बहुत बड़े परेशानी हो गे जी। ये का परेशानी होय? अरे मर गे गा। आय? मर गे। मर गे? हाँ। कोन ह मर गे? वो लड़की हे जी? देख, अंते तंते बात मत करो भाई, जो भी बात हे ना, ओला फरी फरी बतला दो आप मन। बात वोहीच हे जी, मर गे मतलब अब। नहीं, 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 मैं मान नहीं सकूं, नहीं। देख, ते तोर जबान लड़खड़ात हे, साफ साफ बोल, घटना का हे ते सही बता। अब मैं कइसे बतावंव सगा महाराज? नहीं, बताय लगही भाई, आप मन बताय लगही। मैं सगा सोगर पूरा चारों तरफ नेवता हिकारी, डीजे उजे, बॉक्स, मोटर गाड़ी सब लगा डले हों। का बात हे ते सही बता, मोर करीब 1-1.5 लाख खर्चा हो गे। नहीं गा, सही बात हे, खर्चा होही सगा, मैं मानत हंव गा। लेकिन बात का हे ते बता ना जी। अब कहत हव, जिद करत हव, तब बताई देत हंव। हाँ, बता, बता। वो टूरी कोई दूसरा टूरा ल धर के भाग गे जी। आय? फोन रखत हंव। वो टूरी दूसरा टूरा ल धर के भाग गे। मर गेंव दादा, मोर किस्मत फूट गे भगवान। आय, भगवान असन मोर दाई ददा मन किहिस हे, गरीब गुजारा ल तेहा मांग ले, जांच ले बेटा, गरीब परिवार हन करके, तब मैं ह रईस घर के हंव करके मैं अपन आप में घमंड में मैं मरेंव, तेकर नतीजा निकल गे। या देखत हस, 1-1.5 लाख रुपया पैसा कौड़ी खर्चा हो गे। इही बात ला, आय, मोर दाई ददा के बूत के माने रहितेंव, त 1-1.5 लाख रुपया मोर शादी वादी हो जा रहितिस। अउ मैं ह पढ़े लिखे हंव, ग्रेजुएट हंव करके अपन में मस्ती मरेंव, मोर तो किस्मत फूट गे भगवान। गा रे। का हो गे भैया? का करबे भैया, जे लड़की ल मैं मांगे रहेंव गा, हाँ, हाँ। रिश्ता रहिस सुघर, रिश्ता उश्ता सब हो गे रहिस हे। अच्छा, लड़की देखे गे रहती, हाँ? हाँ, तो बातचीत सब चीज फाइनल हो गे। बरात से 16 तारीख के मड़वा रहिस हे, 17 के माइन माइन रहिस हे, 18 के बरात आना रहिस हे। ठीक, ठीक। अब ओकर घर ले फोन आत हे, वो टूरी ह, वो दूसरा टूरा ल गाँव के लेके भग गे किथे भाई। अरे दादा। हाँ, तो मोर तो बेहाल हो गेंव भाई, अतिक माँ कसम, 2-3 लाख ला खर्चा कर देंव भाई। आज मैं दाई ददा कहना ला आय माने रहितेंव, अतना मोर घर दुआर बच जा रहितिस भाई, मोर तो किस्मत गे भाई। सुन ना भाई, ओए। वो दिन तभे शेषू भाई मोर मिले रहिस हे। हाँ, हाँ। वो बोलत रहिस हे कि लड़की देखे जाबो करके। हाँ, हाँ। तो मैं तो थोड़ा मोर इमरजेंसी बैंक में काम रहिस हे। हाँ। अब का हे, बैंक में थोड़ा काम करथंव मैं। हाँ, हाँ। तो समय नहीं निकल पाइस। सही बात हे भैया। हाँ, तो बोले रहिस हे कि गरीब घर जाबो कहिके, तो सुने हंव कि मंडल घर गे रहिस कहिके जी। हाँ भाई, बने मंडल घर गे रहेन गा गे बर जी। तो मंडल घर धरा दिस तोला कमंडल। भाई के कमंडल धरा दिस भाई। हाँ। कहा हे गा, हाँ। दाई ददा के बात ला ना सही रियल में मानना चाहिए। सही बात हे भाई। लेकिन आज के लइका मन अपन मन पसंद में मर गे, नहीं तो मोबाइल के जमाना हे एक तो। ये तो हो गे। हैं? चटा दिस। चटा दिस। मोर तो किस्मत फूट गे भैया। कइसे करबे भाई? हाँ, हाँ। ले भैया, अब तोर किस्मत तोर साथ, अब कइसे करबे भाई, मोला टाइम होथे। ले निकल भाई, अब जा, तो महूँ घर डाहन आराम उराम करहूँ गा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं दूजी निषाद उर्फ ढोल ढोल। तो हरी सीजी कॉमेडी चैनल ला आप मन ह लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। एमे आप मन ला एक से एक मनोरंजन, हंसी मजाक से भरपूर देखे के अवसर मिलही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।